फिर से चलेगा तीर हमारा, तीर चला दुश्मन हारा, जिंदा है भुट्टो सबका है नारा, बीबी शहीद ने हमको पुकारा। जिए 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 भुट्टो बेनजीर, जिए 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 भुट्टो बेनजीर। असां चयो बाबा इहो सॼो कमु महिनत जो आहे, ख़ाली दावाउनि जो कोन हूंदो आहे। हींअर जेको तव्हां रोड वठी आया आहियो थईम मोड़ खां वठी इंशाल्लाह 5 किलोमीटर जाम साहिब जो इहो ॾिनल रोड आहे। इसर खां जाम साहिब जो हिन रोड खां शुक्र मिलत ई रसाईंदुसि। सांगड़ पाकिस्तान पीपल्स पार्टी PS 42 जो उम्मीदवार जाम ज़हीर अली जो UC घुंडण छठी जो वर्क ॻोठ कुर्बान अली मलोखानी में UC जे काउंसलर इद्रिस मलोखानी वटि पहुता। चेयरमैन पठान खान जलानी, अता मोहम्मद जलानी, गुलाम हुसैन जलानी, दीदार अली जलानी, डिस्ट्रिक्ट काउंसिल शाहजहान मलोखानी जिते संदन भरपूर आजायो कयो। अजरुन जा तोहफ़ा बिन ॾिना विया। गुलाम कादिर मलोखानी, माशूक मलोखानी, आचर मलोखानी, हाकिम अली मलोखानी, मोहम्मद जुमन मलोखानी, अनवर मलोखानी, वहीद मलोखानी, अख्तर मलोखानी, राणा राशिद, शकील अहमद मरी, कादिर दाद खान मरी, पठान खान जलानी, नईम खान वसाण भी साण गॾु हुआ। मलोखानी बिरादरी, जलानी बिरादरी, काशकेली बिरादरी, माइनॉरिटी जा भाइरो, हिते जा रवायसियो, UC छठी जी अवाम, अस्सलाम वालेकुम। जीअं कि तव्हां सभिनी भाइरनि खे ख़बर आहे इलेक्शन जो माहौल हली रहियो आहे ऐं 8 फरवरी ते इलेक्शन आहे ऐं सभिनी खां पहिरीं तव्हां सभिनी खां माज़रत कंदुसि लेट अचण जी। ऐं जीअं कि तव्हांखे चाकर खान ॿुधाए चुको आहे त नवाबाद में असांजो ऑफिस जी ओपनिंग हुई, उहा हिकिड़ी ओपनिंग जलसे में टर्न आउट थी वई ऐं माशाल्लाह सां इलाही सुठो प्रोग्राम थियो। इन करे असांखे हुतां खां अचण में थोरी देरि थी वई। तव्हां सभिनी भाइरनि जी महिरबानी जो तव्हां सभिनी असांजो एतिरी देरि इंतज़ारु कयो ऐं असांजे लाइ वेठा रहियो। इहो तव्हांजी मोहबत आहे, तव्हांजो कुर्ब आहे जो तव्हांखे असां 1 बजे जो टाइम ॾिनल ऐं असीं 2-2 कलाक लेट आया आहियूं। उन खां पोइ तव्हां सभु ॿाहिरि सभु दोस्त सभु हिते जा रवायसी असांजो इंतज़ारु पिया कयो ऐं वेठा आहियो। इहा तव्हांजी महिरबानी आहे। ऐं जीअं कि तव्हांखे ख़बर आहे 8 तारीख़ ते इलेक्शन आहे। हितां पाकिस्तान पीपल्स पार्टी जा उम्मीदवार आहिनि। MNA ते तव्हांजी पंहिंजी अदी शाज़िया अतामरी साहिबा ऐं MP ते चाचा जाम शबीर अली खान आहिनि। उन्हनि ॿिन्हिनि जो इंतिखाबी निशान थी रहे ऐं इहो हिकिड़ो फ़लसफ़ो आहे। जीअं कि तव्हांखे ख़बर आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका आहे उहा अवाम जी ताक़त यकीन रखे थी ऐं अवाम जी ख़िदमत करण में यकीन रखे थी। वाहिद पाकिस्तान पीपल्स पार्टी ही आहे जेका अवाम जी ख़िदमत में यकीन रखे थी। त तव्हां भाइरनि खे आऊं इहो अर्ज़ु कंदुसि त 8 तारीख़ ते तव्हां वधि में वधि वोट कास्ट करे वोट जे ज़रिए पाकिस्तान पीपल्स पार्टी खे मज़बूत कयो ऐं पंहिंजे नौजवान चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहिब खे वज़ीर आज़म ठाहियो त जीअं हू हिन मुल्क जी तरक़ी जे लाइ ख़ुशहाली जे लाइ कमु करे सघे ऐं हिन मुल्क जी ख़िदमत करे सघे। ख़िदमत हिन सूबे जी, हिन मुल्क जी, हिन UC जी अवाम जी इहा जेका आहे जारी रहंदी इंशाअल्लाह। ये जेके भी हिते जा मसला मसाइल आहिनि उहे हल कबा ऐं हल थींदा। हीअ वाहिद पाकिस्तान पीपल्स पार्टी ही है जेका उनजा मसला हल कंदी ऐं हुननि खे ख़ुशी महसूस थी थिए अवाम जा मसला हल करण में। बाक़ी ॿियनि पार्टियुनि वांगुरु न त इलेक्शननि में ज़ाहिर थियनि था, वीअं हू आहिनि ई कोन। अल्लाह जो शुक्र आहे तव्हांजा नुमाइंदा जेके आहिनि तव्हां पाण ॿुधायो तव्हां सां गॾु रुगो इलेक्शन में कोन आहिनि, हू हर दुख सुख में तव्हां सां गॾु आहिनि, 24 कलाक तव्हांजे विच में मौजूदु आहिनि ऐं तव्हां त ख़ुशि नसीब आहियो जो तव्हांखे अहिड़ा नुमाइंदा मिलिया आहिनि ऐं तव्हां हिननि जो हथु मज़बूत कयो। तव्हां इहो सम्झो त तव्हां पाण जेको आहे MP MNA लाइ बीठल आहियो ऐं वधि में वधि कोशिशि कयो, वधि में वधि महिनत कयो ऐं पंहिंजो हिकिड़ो वोट अहमियत रखे थो। 8 तारीख़ ते जेतिरी पाण कास्टिंग वधीक कराईंदासूं जेतिरो वधीक तीर ते ठप्पो लॻंदो उहा तव्हां सभिनी भाइरनि जी कामयाबी आहे, तव्हां सभिनी जी कामयाबी आहे। त महिरबानी करे 8 तारीख़ ते पहिरीं माण्हू पंहिंजो वोट कास्ट करे सुबुह जो फजर जी नमाज़ पढ़ी निकिरो वञो पंहिंजी पोलिंग स्टेशन्स ते पहिरीं पंहिंजो वोट कास्ट करायो त तीर ते ठप्पो हणो। उन खां पोइ तव्हांजे ॻोठ जा जेके तव्हांजा बुज़ुर्ग आहिनि या भेणूं अमाऊं जेके आहिनि जेके उन्हनि खे वठी वञो उन्हनि जा वोट कास्ट करायो। उन खां पोइ कोशिशि करे शाम ताईं जेको आहे पंहिंजो वधि में वधि कास्टिंग करायो, शाम ताईं पोलिंग ते रहो, पोलिंग जी रिज़ल्ट खणी हिकिड़ी भारी अक्सीरियत सां हिकिड़े सुठे नमूने सां जीअं तव्हां ॿुधायो त पाण UC पहिरीं खटी आहे, हींअर पाण खे UC उन खां वधीक सुठे नमूने सां खटणी आहे। साजिद अली जानी मीडिया दा न्यूज़ डेस्क सांगड़। फिर से चलेगा